इश्क प्यार मोहब्बत मोहब्बत कोनो लड़की हिया रोज आवतिया तो हंसत आवतिया आज का जने का भइल बा रोज हंसत आवतिया आज रोवत आवतिया। अरे लेली सुदर्शन जी हाँ मतले चाटिलो अरे अरे हिला के मत रो ना तो गिरे लगी। ला ला दांत लाग गई। बात तोरा बहनी का पैंट पहिराओ ढेर छोट बिया का सुदर्शन भाई के डांड पक। अरे रोज आवेले तो हंसत आवेले हाँ आज रोते आओ तर का बात बा बोल बोल बोला ना जान। रूपचंद भाई रहले रूपचंद एगो रोल लेखा मुंह बा रूपचंद तनी है जान सरव के मुंह देख ली सब माई बोलो यहाँ तो एक बार मैं करना सुनाई ना आ कितना चाव से कहतर कि बोलो जा जाई हमरा परमेश्वर चाचा के दुआर बा निमन आदमी के दुआर बा हाँ ना तो मरती नु तो बत्ती सब बनल बनो सब दंतवे चू जाता है एगो रोल लेखा मुंह बा ए जा बोलो जान हम का बताएं यार कैसे बताएं। अरे मुँह हवेले नो कहबो कि सुदर्शन के गाड़ी लो कहबो पार लेना नो कहबो बोलो फोर व्हीलर हमरा से कहल लेके जा तो गिल द हाँ ई खाई ए जा हाँ हमर माई बाबू माई बाबू हमर माई बाबू का भइल माई बाबू हमर माई बाबू अरे तोर माई बाबू मर गेल का रे गाना धराइल वाला लोग सेक्स कर ए जा कुहा में ए जा बोला हमर माई बाबू हमर शादी सेट कर देले बानी हाँ हो सके तो रउआ हमरा के भूल जाए। अच्छा शादी होता हाँ जी आदमी ले होता ना शादी आदमी ले थोड़े होला हाँ जान तेरा कथी से होता केथी से तेरा माई के जथी से भइल बा कथी से भइल बा पापा से शायद अभी तो शायदे में बरे रे ये अभी विज्ञान के पता लगावा तब तो पप्पा के शायद लइको हो कबे ते गीत संगीत में बा निकलला क्रिकेट में कबड्डी में गीत संगीत ऐसा गाय की आह निकले वो गीत संगीत भाई मऊ के भावना तारा सही विश्वास ना रहला रे तोहर दिल हो कि चार जग नहीं लगा तोहर दिल हो कि चार जग नहीं लगा
जो चाहत रहो देत कहाँ बड़ू हाँ पैसा कौड़ी तू का चाहता रही गांव समाज में रही कि गांव समाज से हम कहीं दूर चल जाए? चल जा जो भाग तेरे के खाली ना हजार वाली कहे अरे ए बार टेलर तर एक दिन उनके से टेलवावत रहले साइकिल बिना चैन के तेरे के खाली ना हजार वाली कहले बानी हमार नजरे से तू दूर चल जा। कहाँ जा तेरे के जब जब देखा तनी ते एक चुड़वा खून हमार जड़ जाता। हमारे यहाँ दूसरे जरता जल्दी हमार दुआरी पर से चल जा कहाँ जा ना तो अपन भाई के बुला के तहर बाता बाता हम तुरवा दे। वो आइल बकारे सरवा हाँ रे सरवा मोछ पर हाथ धरल बा ई काम ठीक नहीं खूब करत। का हो गइल? गबर भैया पुरस्कार दिले बानी, भैया का स्वागत कर। कबो ना मुस्कुरा लूटू, छोड़कर उठ चालू। जरत जैसे दिया होखे, वैसे बूटी चालू। वैसे बूटी चालू। हमारा भोला बाबा पुलिस भैया 5500 रुपया के पुरस्कार हमरो के रिमझिम के भी मनु भैया बानी हमार डॉक्टर साहब बानी आ सुजीत भैया वही ना तनी मंच पर आई सुजीत भैया कि तोहर दिल हो विचार लास्ट कहब रे जी दिल यार दीवाना का फसल भविष्य की बीमारी के तनी न ख्याल कइलू हल चल सारी तारा के हम पहले ही बता देले बानी हमार शादी तय हो गइल बा। अच्छा तब तू मानत नहीं ख। हाँ अगर मानत नहीं ख तो तारा से एगो बात कहल हम चाहतनी। खोल के कहो कहल चाहत रू हमार राजा जी यही जाइल बरे। तार नाच देखे हाँ हो ये कब तो दिखा दे। दिखाओ दिखा दी दिखाओ दिखा दी दिखा दी। हाँ उठा के दिखाओ दिखाओ ढेर दिन भइल दिखाओ तो राजा जी यही जाइल बारे हाँ देखी कौन तो राजा जी हक तने हो दिखाओ तो कैसन बा उनका मुंह अरे दिखाओ दिखाओ वो दिखाओ का ये हक तो राजा जी तनी देखी दिखाओ कैसन पसंद बा दिखाओ हम देख रहे नहीं है उहे हतोर मजनुआ ये राजा जी हमें सामान देख राजा जी पैंटे में पेशाब कर दिल राजा जी पैंटे में पेशाब कर दिल बारे पहले से पेशाब नहीं खाऊ नाइट फॉल भइल बा
पार्टी में माल अच्छा। चुआ दिल बड़ा रोका एगो माला तनी बाबा दिन आई बल अच्छा आई बा जब ई तारा के माला पहिरा लेबे तो तू पहिरावे इनका ला जाता ये राजा जी हमें ना हाँ अच्छा ई तारा संग जन काम भइल ठीक भइल बा अबू ना रुका हो तारा में भगवान के वास बा हाँ आ तू दिल से आशीर्वाद देता रह जा तनी न ख्याल कइलो हल चल के सानी तनी न ख्याल कइलो हल चल के सानी आई बा अब हमरा के तू जरावो म हाँ हम जान तनी की तरह से प्यार उ करेले पैसा बदल प्यार को पैसा बदल प्यार को हमके भुला तुम्हारा लेके ऐसा नहीं तोहर दिल अब कर अब ओकरो के पहिरा दो ओकरो के पहिरा दो जा इल बार ते के संगे उहो काम कर दो जा गोड़ लागिल ए गोड़ लाग हाँ चुमा ले ले चुमा एगो चुमा ले ले एगो चुमा ले ले पहले धोला धोके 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 ओठ ओठ में चुमा लिया ओठ में रोका आ सुन आ कैमरा लागल बा हाँ अब तू कैसे कहत रहल ब्याह जी के लोग देखल है ना चीनी गोला चीनी गोला आ गेल मौगा चीनी गोला अब जो भैया अरे छेछड़े बने नागालैंड समय समाप्त बा ए मौगा अब लास्ट करे के बा मौगा रे कि अरे प्रेमावा राम बाबू भैया आवत तने आई है ने हम जोहत रहे कि भाई रुआ बानी कहवा एगो माला दल पहले